अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहन हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक किसान हलखन गुरु भाई बहना था। बेचारा किसान बहुत बड़ा महादेव के भक्त हलखन, बहुत बड़ा महादेव के भक्त हलखन, पूजा पाठ करते रहल खान, महादेव पर जल ढारते रहल खान। गुरु भाई बहना उ बेचारा के संतान ना हले, लेकिन किसान के औरत पूजा पाठ ना कर रहल खान। उ बेचारी दही दूध के रोजगार कर रहल खान, दही बेच हल खान, दही आरनी हल खान। तब बेचारा के आधा उम्र हो गेल बाल बच्चा के, तब नहीं होलखन हा बाल बच्चा, एको गो संतान ना होल हा किसान के। उ किसान के ना बाल बच्चा होल हा गुरु भाई बहना। तब उ बेचारी दहियारनी दही बेचे जा हलखन, और से बेचारी के गरीब हलखन ता पालन पोषण कर हलखन, दावा बीरो खा हलखन, बाल बच्चा नहीं हले ता डॉक्टर ही साधु ही भगत ही बनिया ही सब ही सारा चीज कराते रहलखन, लेकिन दावा बीरो खाइते खाइते हुनका के एक संतान भी ना होल, ना होल। बेचारी वही दही बेच बेच के दावा बीरो खा हलखन। तब हुनका के कुल ताना टोला पड़ोसिया मारे लगा, है ई बांझी है, ई किसान बांझा है। अब किसान बेचारा लाज से घर से ना निकाल खान कि हमरा के तो बांझा कहा है के, जे हुनका के लगल गुरु भाई बहना घर से निकले नहीं लगल खान। और दहिया बेचला दही बरनिया निकाल खान, दहिया बेचे उजा खान। तब रोज दहिया बेच खान, बेच बेच के ओरे से दावा बीरो सब कर हल खान, दवाई खा हल खान, लेकिन बेचारा के बेचारी के एक संतान ना होल खान किसान के। दहिया बेचे गेल खान जे सब कोई के पता हो गई, कहना में गुरु भाई बहना के कान बियाबान हो जाए। एक आदमी जानल कि फलना के ई चीज नहीं है, एक कान से दू कान चार कान 10 कान फैल गए। ता दूसरा गाँव में दहिया बेचे जा हलखन, ता कोई कह दलखन कि अरे उ दहिया बेचे जा को जरा तो उ निर्वंश हको, ओरा संतान एगो ना हको। जे कुछ सुनलखन जे उ दहिया बेचे गेलखन, जे ले हलखन, जे कहलखन आ हा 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 एकरा के दहिया खैबा, ई तो निर्वंश हको, जे दहिया कर लेके खैबा आ जे हो निर्वंश हो जीवा, मत दही कोई लेते जा। गुरु भाई बहना सबसे गाँव भूल गेलखन, लेकिन दही ना बिकल दही बरनिया के, दहिया बेचे वाली के। गुरु भाई बहना नहीं दहिया बिकल, तब सोचलखन कि अब बिके के टाइम ना है, त दहिया के हम एक बीच में महादेव जी के मंदिर हलखन, जो सोचलखन ना कि कन्या दहिया लेके जाऊं, दहिया हम महादेव के मंदिर है अखिन, तो महादेव के मंदिरिया में धार दही। एक पत्ता तोड़लखन आ पत्ता पर इतना दही धार दलखन, आ दही धार के कहखन आ महादेव हमरा के पूजा पाठ नहीं करे आबा को, तल्ला हम पत्ता पर इतना दही धार दियो महादेव की तो लोग कुल कहा हखिन कि महादेव दही दूध ज्यादा खा हखिन, त तोहरा के ला इतना दहिया धार दियो पतवा पर, अपन भोग लगा ली, हमरा तो पूजे अबे नहीं करा को महादेव, तो कैसे पूजियो। महादेव के मंदिर हलखन जे कोना पर अपन मटका धार दलखन और धार के चल गेलखन अपन घरे। बेचारी दही बरनिया नहीं दहिया बिकले। तब आप सुनू गुरु भाई बहना, पर्वत पर पार्वती जी जब देखलखन कि इतना दही धैल है, तब पार्वती जी गर्भवती हलखन, जे पार्वती जी के औरत के जात कैसन होवा गुरु भाई बहना, हुनका के लोभ बरगल दहिया देख के, जे महादेव के कहखन ए प्रभु देखू ना अज्जा देखो तो तई बरनिया दही तोहरा ता चढ़ा दल को पतवा पर, जे लगा कि हम दहिया खा जाइए। महादेव बोला खान तो आय पार्वती जी कहा का खा जा, तो आदेश देबू महादेव तब तो खैबै। जे कहा खन महादेव की अरे काहे के बात नहीं पार्वती, जाके खा जा दहिया, आदेश का देबे? तो कुछ ना न बोलबू महादेव, ना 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 की तो कौची तो बोलबे। अरे जाना पार्वती तू खा जइहा। आ पार्वती जी नीचे जाके आ दहिया तो खा गेलखन। जब कहा खन उ दहिया खा गेलखन ता कि आय महादेव हमरा तो कंठिया के नीचे हुन इतना सुने दहिया गेलो, लगा को कि दहिया आओ जरी खा जाइए। ता शंकर जी कहा खान पार्वती जी के आय पार्वती जी तू दहिया खा ना जा। ता कहा खिन आय महादेव उससे कैसे बोलहु, उदय बेरनिया दहिया धार दर का जे तो हम खा जाइए। ता महादेव कहा खिन की आ हम चोरी करे जा रहिया, हमरे मंदिलिया में धार दलखिन त हम खा जाइए। ताकि नाय महादेव कुछ बोलती दहबरनिया ता बोलती कौची, हम और चोरी करे के है चे। ता काखन पार्वती अच्छा तो तू ही दे देना महादेव दहिया। महादेव बड़का गो केला के पत्ता लेलखान आ दहिया इतना देलखान निकाल के देलखान ता कुड़िया से। पहले के जमाना में कुड़ी नारियल कैसे बनल रही गुरु भाई बहना, कैसे डुबावा हला नप के बेचा हलखान, तो कुड़िया से निकाल के आ महादेव देलखान। आ पार्वती जी का खिनाओ महाता पार्वती जी लगाए महादेव की आओ दहिया खाइए। ताई पार्वती जी कुल दहिया खा जीबो ताकि अच्छा खाना हमारे तो मंदिलिया में हाँ को। अब शंकर जी दहिया देले जाकिन कुड़िए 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 पार्वती जी कुल दहिया चाट गेलखिन, चाट पोट गेलखिन। तब शंकर जी पूछा खिन कि कुल को हर तो दही चाट गेलखिन पार्वती जी। तब पूछा खिन कि आए पार्वती जी अब आओ कुछ चाहिए? हाँ महादेव लगा है कि आओ हम दहिया जरी खाइए। ताई पार्वती अब तो दहिए नहीं हकोता। तब फिर ऊपर अपन पर्वत पर पार्वती जी शंकर जी चल गए खाना पान मंदिर से। उदय बरनिया फिन एक दही लेके आयल खान आ फिन पतवा पर इतना धैल खान दहिया कि दहिया लगा कोई खैलखिन ना। ये धैल खान जे पार्वती जी का खान ए बहिन जी जरी दहिया खिलाइबा बहिन जी। अब दही बरनिया इन्ने उन्ने ताका खान तक कधरो नहीं आदमी मिला खान। अब दही बरनियन कुले इतना इतना दहिया देले जाखिन कुड़िया से, दही बरनिया तो दही देले जा खान आ पार्वती जी दही खाइले जा खान। दही खाइते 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 देते देते दही बरनिया के पूरे मटकी वाला दही कोहा वाला कुल दही खा गलखन पार्वती जी। अब खा गलखन ता सोचलखन कि न दहिया खैलखान, अरे कल्हे वाला हमार तो धैले है कि दहिया, उ दहिया बेच के 2 रुपया हो जीती, हमरा दावा बीरो लावे लगी तो हमरा हो जीती, उ दहिया बेच देबै ना। ता यहाँ तो पार्वती जी हो दहिया खैले है खान। दहिया जब खैले है खान ता दहिया खाते खाते जब उ कोहा उघा रहा खान की मटकावा देख ली भाई, उ निकाला खान तो ओकरो में नहीं है के दहिया हमार खैल खान। अब पार्वती जी खा के मगन से राखान जे उ बेचारी कुछ नहीं बोलल खान दही बरनिया, उ चल गल खान, चल गल खान जे सास पूछा खान बेचारी चुपचाप बैठल ठिसुआल निया कि दहिया हमार कुल खा गल खान, के खेल खान नहीं खेल खान। सास पूछा खान कि आई कनिया आई बेटी, ना कुछ बोला है बेटी, ना माँ जी कुछ ना, आई बेटी तो दहिया बिकलो हल बेटी। हाँ माँ जी उधार लग गए हल, हाँ माँ जी उधार लग गए हल। अब जे घर के आदमी पूछ खान जिनखा से का खान हाँ माँ जी उधार लग गए हल, हाँ उधार लग गए हल जे बोल खान। हियाँ तो उनका बेचारी के कुल दहिया पार्वती जी खा गल खान हल। ये खा गल खान गुरु भाई बहना तो उ बेचारी दही बरनिया का कल खान कि लगातार 7 दिन दहिया आयल खान और लगातारे पार्वती जी दहिया रोज देले जाखन चटले जाखन देले जाखन चटले जाखन कोहे के कोहे। अब 7वां रोज निकाल खान, 8वां रोज ने कुछ बोलल खान दही बरनिया, 9वां दिन ने बोलल खान। जब 10वां रोज होल खान ता दहिया देल खान चाट गल खान ता मंदिलिया के दोहारी पर गोड़ पसार के बैठ गल खान आ कहा खान का दही बरनिया जे हमर दही खैला हा जे सामने चलवा, जे हमर दहिया खैला जे हमर सामने चलावा। हमरा के यहे रोजी रोजगार हले। हमर तो एक पति जी घर से नहीं निकला खन कमाइला, तेही दही दूध बेच के दावा बीरो हम करही, पालन पोषण एकरे से होवे खाना पीना। अब तो शंकर जी का खन पार्वती जी के कि तू जा, पार्वती जी का खन शंकर जी के तू जा। अब तो के आवाय सामने, अब तो कोई नहीं अले। अब पार्वती जी का खन औरत के जात कहलखन ये शंकर जी तू तो ना जाहा, लेकिन हम जाही दही बरनी आता। अरे का करत, बड़ तो मारत, और का करती, कुछ न करती। जे उगैलखन जे कहलखन कि हाँ बहिन बोला, त कि का हमारा के दही के खा गल खाना, हम भाई खैलियो बहिन जी दहिया। ता कहलखन कि दही खैला हा, खैलियो बहिन जी, त कुछ आशीर्वाद मांगा देबो तोहरा के। ता कहलखन कि आय भुखारिन तू हमरा के का आशीर्वाद तू देवा, तू तो अपने भीख मांग मांग के दही कुल चाट गेला 7 दिन से लगातार अनु जी, तू हमरा के का देवा। ता कहलखन कि ना आशीर्वाद मांगा, दहिया तो नहीं देबो खा लेलियो ता, लेकिन आशीर्वाद तोहरा के हम दे देबो जे कहा खन। तब कहलखन कि हम आशीर्वाद देबा, तू का देबा, त कि हाँ हम देबो। त कहलखन कि आशीर्वाद हमरा यहे को कि तू गर्भवती है, तू अपन बचवा के हमरा के दे दा। हमरा के बहिन जी हम 20 साल से बसल कर रही हो, हमरा के आधा समय पार हो गलो संतान होवे के, लेकिन हमरा के संतान ना हको। हमर पति जी के बांझा बांझी हमरा के कहा खान लोग हमर गांव के, अल्लाह शर्म से हमर पति जी घर से ना निकला हखन, हमरा के दे दा ना तू बचबे। त कहा खन पार्वती जी अरे सब कुछ तो बंटवारा होबा है, बच्चा बंटवारा होबा है, हम आशीर्वाद न देवाय। शंकर जी से कहा खन गुरु भाई बहना पार्वती जी आए शंकर जी सारा चीज बंटवारा सुननू है, लेकिन बच्चा बंटवारा ना सुननू है। तब कहा खान शंकर जी कि बंटवारा होबे करे पार्वती जी, आए महादेव जाके जरी कर दो बंटवारा जे मंगा हखिन जे। तब महादेव अपना रूप में साधु के रूप में आके आ बोललखन कि ए बहिन दही बरनी एगो फूल तोड़लखन, आ फूल तोड़ के आ हुनका के देलखन, आ देखा दे के कहलखन कि ई फूलवा ओ फूलवा बतैबो जे जा लगा दिहा। तब का कहखन दही बरनिया ई साधु फकीर हमरा तो बुढ़बाक तो नहीं बनबे अइले हा, अच्छा देखू तो कि तो फूलवा कि तो तोड़लका और हम बजेबी त कि तो बाज जैते आ हमरा कि तो आशीर्वाद मिलते, हमरा बुढ़बाक तो नहीं बना रहलका ई साधुआ। त कहलखन कि नहीं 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 तू चला ना जरी बात माना ना, तोहरा के आशीर्वादवा मिल जितो। दही बरनिया फूलवा में हाथवा में लेलखन फूलवा, आ महादेव बतैलखन कि अज्जा पर फूलवा से धारहू त लाग जितो फूलवा। ठीक बात होली गुरु भाई बहिना की फूलवा लाग गेलै, लाग गेलै त आशीर्वाद महादेव दे देलखन आ पार्वती जी। त ऊ दही बरनी गर्भवती रह गेलखन गुरु भाई बहिना, गर्भवती रह गेलखन, आशीर्वाद दे देलखन दुनू शंकर जी आ पार्वती जी। त दे देलखन त आ तहिने से हुनका के गेलखन त गर्भवती हलखन जे सारो गाँव में हो गेलै कि आय उ तो बांझी बांझी कहानी ना जे उ गर्भवती है जे कहलखन गुरु भाई बहिना। आ तहिना से उ दही बरनिया महादेव के पूजा पाठ चर्चा उ बहुत प्रेम से करे लगलखन कि महादेव में बहुत जास है भाई, जे महादेव के पूजा कैसे नहीं करबै। दोनों प्राणी अपन महादेव के पूजा करे लगलखन, दया चर्चा नमन उ करे लगलखन, करे लगलखन गुरु भाई बहिना। ता 1 महीना 2 महीना 3 महीना बीतते बीतते 6 महीना 7 महीना 8 महीना 9वां महीना हो गेल। ता 9वां महीना में एक लड़का पैदा होल दही बरनिया के, दही बरनिया के लड़का पैदा होल। ता उ अपना चर्चा में बुलखन महादेव के पूजा करखन, पूजा करखन गुरु भाई बहिना। ता उ महादेव के देल बेटवा बहुत तेज तराज लुरगर हलखन, बहुत ज्ञान वाला। ता पोसते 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 बहुत दिन हो गेलखन, 12 साल हो गेलखन लड़का के। जो दही बरनिया कहलखन ना एक तो हमरा आधा उम्र पर भग महादेव एगो संतान देलखन, आ जेहो संतान के बियाह कर ले। जे टोला पड़ोस में कहे लगलखन ना ए दीदी हम जरी बेटवा के शादी करबो, जे कहलखन हम तो बेटवा के शादी करबो। त कहलखन आय त ठीक है कि अगुआ बतुहार अयतै। अगुआ बतुहार अयली त शादी ठीक हो गेलै। ठीक हो गेली गुरु भाई बहिना। त वह दही बरनिया अपन बेटा के बियाह कर देलखन। बियाह उआह कैलखन, कुछ दिन रहलखन पुतोहिया। त गुरु भाई बहिना हुनका के का हो गलखन कि बेचारा तो बेचारी बूढ़े बूढ़ी हलखन, आधा उम्र में तो उनका के संताने महादेव दिलखिन हन। लेकिन का होलखन कि बियाह हुआ कैलखन, कुछ दिन रहलखन पुतहू, त हुनका के एगो बेटा हो गल पुतोहिया के, दही बरनिया के पोता एगो हो गलखन। पोता हो गलखन त कुछ दिन रहलखन जे दही बरनिया के बेटवा कहलखन अपन औरतीवा से, ए हो हम जरी अब जैबू मैया, हमार बुढ़ापा हो गला बहुत, मैया बेचारी हमर कमैली कजैली दही दूध बेच के, अब हम परदेश कमाए ला जरी चल जेबू। तब कहलखिन कि ठीक हो जी जइहा, लेकिन अपन मैया के कहीं अटका के जइहा। कहलखिन मैया के मैं नहीं अटका के जइये? तो कि मैया के अटका के जइहा, तोहर मैया के हमार बात बर्दाश्त ना हो तो तोहर मैया महादेव में भूलल रहा, दिन भर पूजा करते रखुन, दया चर्चा नामल, और गाँव गाँव चर्चा से बोल के अथुन मंदिले मंदिले, आ हमरा पर शासन जगैथुन। तोर मैया के हम बात ना सहबो, अब सहल पार ना लगा को चर्चा से बोलल चला खुन जे। हुनकर बेटा कहलखन गुरु भाई बहना कि ठीक है, अच्छा अबी तो मैया के कन्हू अटकावे के जगह खोजबै। गुरु भाई बहना बेटा तो चल गलखन परदेश कमाए लगी। जब बेटा परदेश कमाए ला चल गलखन ता अब कुछ दिन रहल खान, कुछ दिन जब रहल खान ता वो आवेला चिट्ठी लिखल खान कि होली के समय है, ता चिट्ठी लिख देहूँ माई घर पे ठा देम कि हम होली के समय में अबो। तो चिट्ठी लिख के भेजलखन जे उ दही बरनिया का सोचलखन न कि चिट्ठी आल बेट वहीं से, ए कन्या जरी चिट्ठिया पढ़ के जरी तो हमरा के सुना ना दा, हम तो अनपढ़ आदमी हूँ। दही बरनिया का खान हमरा के जरी चिट्ठिया पढ़ा के सुनबा दा कन्या, पढ़ जा जरी आ पढ़ के सुना दा। का पढ़ के सुनैयो तोरा? तो यह सोचा अखन दही बरनिया के कि अब बेटवा यात मार मिठाई लेके फल ताल लेके आवत जब मैया के तो दे देत खाइला, आ कुछ पैसा मैया के देबे करत, तो एकरा ऐसा काम करूं कि हम एरा रास्ते खत्म कर दूं कि मिठाई खैबे नहीं करे। गुरु भाई बहना होने बेटवा के का बुढ़िया कैलखन कि दूसरा कोई से पढ़ा दिलखन के चिट्ठिया सुनलखन कि माई हम तो होली के में घर ही अबो, 2-4 रोज में हम घरे चल अबो। वो बूढ़ी बेचारी तो पढ़ के कोई दूसरा से बगल वाला से सुन लेलखन हन। आप पुतोहिया का कैलखन गुरु भाई बहना कि अब बेटवा के आवे के चलते पहला ही रास्ता खाली कर दिलखन कि आधी रात में का कैलखन 11 बजे रात के 11:30 में रात में कि हाथ गोड़ बांध दिलखन, आ मुंह में कपड़ा डाल के टेप साट दिलखन, आ टेप साट के का कैलखन कि बोरा में ना दिलखन, आ आधी रात के माथा पर उठा के बोरा में आ ले के कुइया में डाल जाके, कुइया में डाल गुरु भाई बहना ता आई घूर के जब आवे लगल खान कुइया में डाल के तो कुतिया बन गल खान, पुतोहिया बन गल खान कुतिया। और ओने से आधी रात में कोई मुसाफिर आदमी और रहल खान हल अपन झोला झक्कड़ अपन लेके और रहल खान हल, जो हुनका के लग गल प्यास, उनका के प्यास लग गल गुरु भाई बहना ता जानल बतिया लेके जा कुइया है जो उ कूड़ी डबल खान और सोचलखन कि जरी लदनी खादनी ले ले हलखन ना झोला झक्कड़ जे धर के कुड़िया डबा के पिए लगल ला पनिया निकाले लगल खन, जे बूढ़ी मामा के बोड़वा बज गल कुड़िया में, कुड़िया कक्सिया में बज गल जे बूढ़ी मामा के ऊपरे तिरल खान क्या बोड़ा एगो लटकल चले ले। जब बोड़वा निकलल खान त बोड़ा खोला खान कि बोड़वा में कुल बुला है कोई, बोड़वा खोल के देखा खान त एगो बूढ़ी मामा। जब बूढ़ी मामा हा खान तब हाथ गोड़ बान्हल है जे मुँह में टेप मारल है, टेपा जब मारल है ता निकाल के टेपा गोड़ हाथ कहर खोल के देखा खान त कखनाई बूढ़ी मामा तू कहाँ के हका बूढ़ी मामा। अब बेचारी अपना सारे दुखरा कह दिलखन, बेटा। हम 20 साल से हमरा के संतान एगो ना हलो बेटा। हमरा आधा यात्रा में महादेव एगो बेटा दिलखुन। आ जे बेटवा परदेश कमाई गेलो हा, आ बेटवा के आवे का को एकरो 2 रोज तब पुतोहिया बड़वा में कास के हथवा गोड़वा बांध के बेटा पुतोहिया कुइमा में आके डाल देलको हा हमरा। जे कहा खन ता ऊ कहा खन का बेचारा मुसाफिर हलखन रहिया में जे आलखन एगो लड़का जे कि ए मामा चला मामा हमर घर, हमर माई के दर्जा तू दिया, हम तोरा के बेटा के दर्जा देबो। हमरा के माई ना हखन मामा, मार गेलखन हा। कहलखन हाँ बेटा चलबो। अब तो दहिया बेचे वाली बेचारी दही बरनिया उ मुसाफिर जौरे लड़का जौरे अपन लेलखन झोला झक्कर जे हले जे आ लेके अपन जौरे जौरे चल गेलखन। हुनके ही रहलखन आधी रात में। और वही रात में बेटवा ओने से आ रहलखन हा। जे बेटवा आ रहलखन हा दही बरनी मामा के, त कुतिया गोड़ लगे गेल कि हमर पति जी हखन, त गोड़ लगही। कुतिया के ना लगल कि हम की कैलिए, लगले कि हम कितना ज्ञानगर हूँ, कितना लुरगर हूँ, कितना हम सुंदर हूँ। जब पति जी के अपन गोड़ लगे गेल, गोड़े लगे गेल जे उ का कैलखन दही बरनिया के बेटवा की मरखन लतिया से ना जे काई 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 कुतिया करे लगा। और गोड़वा लगे जाके त लतिया से मरखन फेंका जाके कुतिया काई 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 करे लगे। जे कुतिया का कहा के हमरा के तू मारा हा का? अरे तोहर मैया के तो हम कुइया में ना दिलियो हा, आ तोहरा के पका के खाए ला देखो, के तोहरा के भोजन देखो जे हमहू देखा ही। तोहर मैया के तो बांध छन के हाथ गोड़ ना दिलियो कुइया में बोरा में कस के। अब उ बेचारा के का पता कि हमारा औरतीबे है कुत्ती बनाल। गुरु भाई भाई ना घरवा में बेचारा गेलखन जे हकवा खन माँ माँ माँ, त माँ तो हखन हइये नहीं, औरतियो नहीं हखन। जे बेटवा से कहा खन क्या बेटा ना तोहरा के दादी हो ना तोहरा के मम्मी हो, त कहाँ कुल गेलो? तब उ बेटवा कहा पिताजी हम ना जानहियो, ना दादी हको ना मम्मी हखुन, कहाँ गेलखुन जे हम ना जानियो, हम तो रात में सुतल हलियो। गुरु भाई बहना अगल बगल में पूछल खान कि हमरा के माइयो नहीं है, हमरा के औरतीवो नहीं है, कहाँ गेल हा? ना जानहियो बाबू कहाँ गेलो हा जे, हम तो चाची परदेश से कमा के लिए तो कोई नहीं घरवा में है, ना पता लगल खान। और कुतिया का करे कि बार बार अपन घरवा जाए के कोशिश करे। जो उ दही बरनिया के बेटवा मारखन लाते मुक्के डंटे पहने से खान देखन ओकरा, उ काई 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 कुतिया करे। आ कुतिया दोहरिया पर से हटे है ये नहीं, अपन दोहरी पर उ बैठल रहे। कुछ दिन समय होते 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 औसही बेचारा दही बरनिया के बेटवा रहल खान। आ दही बरनिया मामा तो दूसरा के गम्मा में रह खान। जे उ गम्मा से गेल खान जे देखल खान क्या ई दूसरा के घरवा में आके हा खान। जे कहा खान कि आय दही बरनिया मामा तू हिया आके हूँ, आ तोहरा के पुतोहिया ना हाको, आ तोहरा के बेटवा आके आ पोतवा खाली हाको घरवा पर। ता पूछा कि नहीं बेटा त हमार पुतोहिया कहाँ गेल हा? ता कि ना तोर पुतोहिया आखुन मामा, जे तोर पुतोहिया ना आखुन। जाय मामा दही बरनिया मामा ई होली के पहला ही से तोहरा के बेटवा आल हखुन, या 2-3 गो महीना हो गली मामा तू हिया आल हो मामा। दही बरनिया मामा बेचारी तो बेटा के माया में चल गेलखन। ता कहा खन कि आय my तू आइला हमरा के औरतीबा। ता कहा खन दही बरनिया खन जी ए बेटा हम तो तोहरा के औरतीबा के बारे में ना बतैबो, लेकिन हम अपना बारे में तोहरा के बेटा बता देबो। कहलखिन बताबा। ए बेटा तू परदेश कमाई चल गेला ता हमरा के तोहर औरतीबा का केलको हाथ गोड़ बांध देलको, आ बांध के मुंह में टेप मार देलको बेटा। आ टेप मार के बोड़ा में ना के आ माथा पर कर के बेटा ओने वाला कुइमा को बेटा जेकरा में हमरा डाल देलको जाके। ता और ससुइया इलखना जे गोड़ प्रणाम कर रहा खान, कुतिया हाथ जोड़ के प्रणाम कर रहा खान। जे कहा खान कि आई बेटा कुतिया प्रणाम कर रहा है हमरा बेटा, के माई की तोहरा के हम कहियो कुतिया के तो हम लाते मुके खान ले ही है, आ तैयो कुतिया तोहरे पर से हिल्ला है नाय, ममता लग जाए कि भूखल प्यासल कुतिया रहता है। कुतिया के खानवा भी दे दहियो जे कहल खान। तब कहल खान कि कुतिया के कि खाना दे दही बेटा माई कुतिया के, आ कुतिया के बड्डी एड़े मुँह के खान देलिए है आ तैयो कुतिया नहीं जाहे। तब बुढ़िया की कहा खान अभी साही बारिशवा बेटा अब आंझी ना मामा पारा लाई हो या हो बिसाही बारिशवा बेटा बांझी ना मामा पारा लाई हो या हो हमारा के आदे लाखिन हो बेटा शिवा गुरु बेटवा हो या यादारे ओ मारिया में बेटा बांझी ना मामा छूटा लाई हो या हो आधारे ओ मारिया बेटा बांझी ना मामा छूटा लाई हो या हो तू के गेला हो बेटा परदेसवा कमाइला हो या हो हमारा के या हो बेटा घोड़ा हाथ बनला ना हो या हो मुहामा में या हो बेटा टेपा मारी देलखिन हो या हो बोड़ावा में काशी के बेटा माथावा चढ़ैलखिन हो या हो पुताहू हमार या हो बेटा कुइया डाली देलको या हो पुताहू हमारा या हो बेटा कुइया डाली देलको। गुरु भाई बहना दही बारिन ममा कह रहल खना का कि बेटा हो हमरा 20 साल नई संतान हमरा के हाले त हमरा के बांझी नाम पर गेल हल। आधा उम्र के बाद हमरा महादेव एगो संतान दे दिलखान, तब हम बेटा पुतहू के लैली आ तू गेला परदेश कमाए बेटा। जब बेटा परदेश तू कमाए गेला ता हमरा के बेट पुतहू हाथ गोड़ बांध के मुंह में टेप मार के हम बोरा में कस के माथा पर धर के कुइया में डाल खून जे कहल खान। तब कहल खान हुनकर बेटा ए माई सुना नजरी तू बड़ी बड़ा पुजारनी हा, महादेव के बहुत बड़ा भक्त तू हा माँ, जे तू एक दिन के तू शिव चर्चा के दिन रखा ना कि महादेव दया करखुन जे कन्हू से उथू तोहरा के चाल आखुन। अब उ बेचारी दहीबरनिया मामा सोचा खन कि अब तो हमरा के मारे के उम्र है, हम तो बुढ़ापा हके, हमरा के तो बेटवा जवाने है कैसे समय जात। दहीबरनिया मामा के तो बूढ़ा है खन बूढ़ी, लेकिन उनकर पति जी गुजर गल खन, स्वर्गे चल गल खन हन। बेचारी अकेला हो गल खन जे अकेला आदमी के बहुत बेटा पुतहू सतावे लगा गुरु भाई बहना कि कुछ कहे के बात नहीं है। आदि जे बूढ़ा बूढ़ू दोनों रहा खन तो कम सतावा खन, अकेला कोई हो जा खन दूगो में एगो तो बहुत बेटवा पुतोहिया सताना शुरू कर दे खन। जे उ दहीबरनिया मामा का कलखन की कलखन बेटा ठीक बात हो हमें शिव चर्चा के दिन धर लिये। उ बेचारी झटपट से नीपे पोते लगल खान, साफ सफैया घर के करे लगल खान आ कहा एक दिन के टाइम ले लल खान शिव चर्चा करे के कि कल हाँ शिव चर्चा करम। सबसे गांव बोल के कह दिल खान कि ए गुरु बहना ए गुरु भैया हमें तो बिहान शिव चर्चा करबे जिया हमार घर में आय दहीबरनिया मामा करिया ना हम आईबो। सब गुरु बहनन बोलल खान, गुरु भैयन जे रहल शिव चर्चा में जे बोलल खान। गुरु भाई बहना जब बूढ़ी मामा करे लगल खान शिव चर्चा तक सब अल खान आ कुतिया दोहारी पर बैठल है। जब शिव चर्चा 11 बजे दिन से जे शुरू कैल खान आ बेटा के हुनकर आँख से झार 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 लोर गिरल कर रहे, झार झार लोर गिरल कर रहा के जे कहलखन कि ना कि शिव चर्चा कर रहल खन करते करते 3 बज गेल। ता कहा खान की कुल गुरु बहिना खान जे कहा खान की अब 3 बज गल दही बरनिया मामा आ समाप्त करू ना चर्चा बाके, अब दया मांग के आरती उरती देखाहो ना। अब तो कुछ सुनबे नहीं करखन, उ चर्चा में लागले रखन, उठबे नहीं करखन, कुछ बोलबे नहीं करखन। मन में सोचलखन कि जब तलक हमरा के पुथू नहीं महादेव देथन जब तलक हम ई चर्चा खत्म हम ना करम। बड़ी आदमी उठ के चल गलखन गुरु भाई बहिना। अब बाज गल 5 बज गेल 6 बज गेल। गुरु बहिना कहखन कि अब संपन्न करू ना, समाप्त करू ना चर्चा बाके, दया मांगू ना। अब अभी इतना टाइम हो गला। बूढ़ी मामा कुछ बोलखन है ये नहीं। 8 बज गेल रात बोलखन है ये नहीं। गुरु बहिना का कलखन बूढ़ी मामा की सब गुरु भैया गुरु बहिना अपन अपन घरे चल गलखन कि बूढ़ी दही बरनिया मामा का करल कर रखन कि अभी तला की समाप्त चर्चा के करले ने करल कर रखन नहीं करल कर रखन गुरु भाई बहिना। ता अब सब चल गलखन, तब उ बूढ़ी मामा रह गलखन, पोतवा रह गलखन आ बेटवा रह गलखन। अब 12 बज गेल रात चर्चा करते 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 11 बजे से। अब उ समाप्त चर्चा करखन है ये नहीं, दया मांगखन है ये नहीं कि आप कौची करखन, अब कुछ नहीं करखन। ता अब कस कस के जब 12 बज गल त खूब कस कस के भाजन गावे लगल खान दहीबरनिया मामा। जे 12 बज गल रात जे अब का कलखन कि सब के देवी देवतन हलखन, सब देवतन के सिंहासन डोले लगल खान। जब डोले लगल खान सिंहासन ता का कलखन कि नारद जी गेलखन। नारद जी कहा खान कि हमार सिंहासन डोल गलखन, ब्रह्मा विष्णु कहा खान हमार सिंहासन डोल गेल। नारद जी महादेव ही गेलखन, डायरेक्ट पहुँच गेलखन। आई महादेव तोहरा के शिष्या ऐसा हको कि कितना बड़ा भक्ति हको कि सिंहासन डोले लगलो। तो शंकर जी कहखिन हमरो तो सिंहासन में डोले ले कर है तो हम कौची करिए, तो देवो ना महादेव आशीर्वादवा तब आइए तो उ भजनवा नहीं छोड़तो तोहरा ला। उ कस कस के चिल्ला चिल्ला के उ बुढ़िया भजन गावल कर हखून, सब देवतन के सिंहासन डोले लगल खान। पार्वती जी का खाना महादेव देहु न कुछ आशीर्वाद बा उ बुढ़िया के। का खाना पार्वती जी कौन आशीर्वाद दी? उ बार बार कर ला हमारे पुतोहिया के लादा महादेव, पुतोहिया के लादा महादेव। तो पुतोहिया तो अगुए में कुतिया बन के हम ला दी कहाँ से पुतोहिया के, कहाँ से ला दी पार्वती? अगुए में तो पुतोहिया कर है, हमरा बार बार कहल कर कि हमरा पुतोहिया के लादा महादेव, पुतोहिया के लादा महादेव। तब पुतोहिया जे करनी किलको जे फल हो जे पर मिलल करा कुतिया बन के खड़ा हो, हमरा कौची कहे हैं। अब पार्वती जी का खन्ना महादेव अब तोहरा के नीचे पर्वत पर से जाय पर तो नीचे महादेव धरती पर जे जाहू और बुढ़िया के देहो आशीर्वाद बताहू। अब महादेव का कैलखन की घर तो अब कहल करा खान बूढ़ी मामा दही बरनिया मामा कि जब तक हमरा महादेव हमरा पुतहू के ना लेबा कहे ना हमर कान सुनते सुनते प्राण हमर चल जाको। एक तो महादेव हमरा आधा उम्र पर हमरा एगो संतान देला है, आ जे हमर बेटा का करत बद रहे बुढ़ाला रहे ओहे पुतोहिया तो करती न महादेव। महादेव पर्वत पर से गेल खान आ जाके पूछा खान साधु के रूप धर के, ए मामा ये आधी रात के तू शिव चर्चा करल करा मामा, अभी समाप्त चर्चा ना कैला हा। ए बाबा हम ना करबै समाप्त चर्चा बाके, हमरा के पुतोहिया नहीं जब तलक अती जब तलक हम नहीं समाप्त करबै चर्चा बाके, हम ऐसी भजन गैते रहबी कंठ हमर सुख तो सुख जाए, आ हम थोड़ी ही देर में हम कंठ हमर सुख जैते बाबा, हम नहीं छोड़बे जब तलक हमरा के पुतोहिया नहीं अतै। तो बाबा कहा खान आय मामा तो तोहरा के पुतैया हाथ गोड़ बांध के मुंह में टेप मार के कुइया में बोरा में ना एलो, अब पुतैया के कहला तू खोजल कर रखो। तब का खन गुरु भाई बहना बूढ़ी मामा दही बरनिया मामा कि आय बाबा जेकर घरवा में जेरा बेटवा पुतोहिया रहा जेरे न मारा गरियावा है बाबा, आ जेकरा हइये नहीं निर्वाण से तो ओकरा के मारते गरियतै। भगवान अवसन देखन की बेटा पुतहु मारे गरियाबे ओहे फिर नन्नी महती बाबा। अब कहलकन बाबा की ला तो तोहरा के कुइया में ना देलको गोड़ा हाथ बांध के, तू खोजा ओहे पुतोहिया। हाँ बाबा हम ओहे पुतोहिया खोजहियो। तू कलसा वाला पानी उठाबा आ जाके वह दोहरिया पर कुतिया को जरा छीट दो, तोहरा के पुतोहिया हो जेतो। जान पुतोहिया खोजाऊ जाने पुतोहिया। तब कहा अखन की बूढ़ी मामा दहीबरनिया अखन जे आई बाबा उ कलसा वाला पानी चना अमृत होबा है, सब गुरु बहिना पिया अखन आ घर में छिटकारल जाए, कुत्ती पर छीटल नहीं जा है। तब गुरु भाई बहिना कहा अखन बाबा तू छीट के तो देखी, अरे तू छीट के देखी तोहरा के पुतोहिया की हव कि नहीं हव। जे उ का कलखन दही बहिनिया मामा की कलसा वाला पानी लेलखन गुरु भाई बहिना आ जाके कुतिया पर छीट देलखन। कुतिया तो सुंदर नारी बन गलखन एगो आ जाके गोड़ लगे लगलखन अपन सास के, गोड़ लगे लगलखन आ लग के सुंदर हुनकर पुतहू हो गेलखन। हो गेलखन ता कहलखन कि पुतहू आजी गोड़ के राधुरिया जी सासू तोरा सिरो पर चढ़ाइबो जी, आजी तोहारा के कैलियै जी सासू सभे फलावा पैलियै जी, आजी तोहारा के कैले आई जी सासू सभे फलावा पैलियो जी, आजी तोहारा के आजी सासू चरना में धोबो जी, आजी चरनाया धोके सासू हम ही जे पीबो जी, आजी भारा छिपाबो जाना माझी सासू तोहारा के खिलाइबो जी, आजी तोहारा ला आजी सासू पलंगवा बिछाइबो जी, पलंगवा बिछाइबे जी सासू गदबा बिछाइबो जी, आजी गदबा बिछाइबे जी सासू सफेदवा बिछाइबो जी, सफेदा बिछाइबो जी सासू तकियावा लगाइबो जी, आजी बारा मालावा तेलावा जी सासू हाथा पायरा में देबो जी, आजी तोहारा के आजी सासू बड़ा सेवा करबो जी, आजी तोहारा के आजी सासू बड़ा सेवा करबो जी, आजी तोहारा के कैलियै जी सासू सभे फलावा पैलियो जी। गुरु भाई बहना या बोलल करा खन पुतोहिया दही बरनिया मामा के कि ए सासू जी गोड़ लगहियो, तोरा कैलियो जे हम फल पा गेलियो, कुत्ती बन गेलियो, तोरा के गोड़ वाला धूरी सिर पर चढ़ा लेलियो आ तोरा के गोड़ धो धो के पी जेबो आ तोरा के भोजन लगा के खिलाइबो आ पलंग बिछा के गद्दा भी बिछाइबो, सफेदा भी बिछाइबो आ तकिया लगा के तोहरा के सोलाइबो आ भर मलबा तेल तोहरा के सुखाई गोड़ हाथ में लगा के सेवा करबो, बड़ सेवा करबो। तोरा से माफी मंगल करहियो कि तू किसु से ना कहिया कि हमरा के पुतोहिया कुइमा में हाथ गोड़ बांध के डाल देलक हल, जे ना कहिया सासू माँ। कहलखन कि बेटी घर के बात बचन बाहर ना करा है, हम ना कहबो तोहरा, सब दुनिया लोग अपने कहतो, हम एक बात नहीं कहबो बेटा, हम कुछ ना कहबो, लेकिन दुनिया के आदमी तोहरा सब कह देतो। कहलखन कि ठीक हो ना कहिया, हाँ कन्या हम ना किसु से कहबो घर के बच्चा। गुरु भाई बहना 5 साल के हुनका तो बेटवा पुतोहिया के हलखन ना, जे बगलबन बली में ही जाके कह दलखन ए चाची ए मामा ए दीदी ना जाना हा, हमरा के मम्मी कहा कैल के हल दादी के कि पापा गेलखिन परदेश कमाइला आ मम्मी हमर हाथ गोड़ बांध के टेप मुंह में ना बांध साट के आ बोरा में ना के माथा पर लेके कुइमा में की तो डाले ले हा। आ मम्मी हमर कुइमा में डालल कि जब कुतिया बन गेली। जाना हो चाची जे कहल खान आ जे कुतिया पर दादी हमार जलवा छिटल की त हमर मम्मी बहुत सुंदर जे मम्मी हले जे हमर हो गेले। जाना हो चाची समन बतिया ना जान हो बाबू। बेटवा के उनकलखन एक घर दू घर सबसे घर में घर बोल के बेटवा कह देलखन कि हमर मम्मी ऐसे ऐसे दादी के कैला खल। गुरु भाई बहिना बिहने सवेरे होल ता हुनकर एकरो दूरज के बाद पुतहिया दहीबरनिया मामा के निकाल के एने ओने काम करे लगल खान। जे कहा खन की आई बहिन एगो बात तोहरा के पूछियो कि पूछा। आई बहिन त तू केतना जुलूम कैलू अल बहिन कि ससुया के तो गोड़ हाथ बांध के आ टेप मार के बोरा में ना के आ कुइमा के तो ने ना आइल हो हाल। साच बात हो। अब एगो दूगो चारगो सब काहे लगल खन हुनका निकलते गली में जुलूम कर दिल खान कुल गुरु बहिना बगल बाबली जे बुढ़िया के कहा सेवा करती गुरु भाई बहिना। सुना भला कि तो सेवा की तो जे रूपा में आदमी रहा है जे जैसन रहिए जाओ रहा कुछ न कहे विपत पर जाए। जे अपन जे कटगिरी के रहा है जो उ अपन काम करता ही रहा है। जो का कैला की घरवा जाके दहीबरनिया मामा के पुतोहिया दहीबरनिया मामा से झगड़ रहल खन हा। आई तू गलिया में जाके कह देला तोरा ओहे फिर काम करबो खाना पीना नहीं देबा तोरा बोड़बे में ना नहीं लिया मुड़िया तो नहीं ना रेत दिलिया हा। तो गुरु भाई बहना मुड़िया दाब गलबा दाब देथन जे भल हले कि एके दफा में दहीबरनिया मामा मर जैथन हा। लेकिन इन डाल देला किनखा ही रह गेल खान। ई तो अच्छा नहीं ना लली गुरु भाई बहना जे बुढ़िया से झगड़ रहल खन हा कि तू गम में जाके कह देला तू घरे घर जाके कि हमरा के पुतोहिया कुइमा में गोड़वा थवा बांध के डाल देला खा। ओने से बेटा एलखन जे पूछा खन कि मम्मी दादी से तू काहेला झगड़ल कर रहा। कहा खन कि बेटा ई बुढ़िया से ना झगड़बाई। अरे हम झगड़बो ई बुढ़िया सगरो कहे लोखुन हा कि हमरा के पुतैया हाथ गोड़ बांध के कुइया में डालल हा बोड़ा में करके। ता कहा खन कि सुना मम्मी ई समन बात मत करा ई सारा गांव में दादी ना कहल खन हा हम कहनु हा कि हमरा के मम्मी बोरा में बांध के आ दादी के हमर कुइया में डाल खन हा। तब कहा खन पोतवा ए हो या बोरावा जी मामी अच्छा से हमारा खानो जी हमाहू तो तोरा बोरावा में ना बाबो जी मम्मी घोड़ा बनाबो हाथा बनाबो मुहामा में टेपावाला गाई देबो जी ए मामी बोड़ावा में वही कुइमा डालाबो जी ए मामी कुइमा में बड़ी पानिया हकाई ना जे ए मामी ओए कुइमा में हम तो तोहरा के डालाबो जे ए मामी हमें कराबो हमाऊ भी याबाना जे मामी तोरो से बड़ा के पुताऊ आए तो जे मामी तोहरो से बढ़ के पुताऊ आए तो जे मामी गोड़ा बना तो हाथा बना तो अमुहमा में टेपावाला गावा तो जी मामी ओहे बोड़ावा में कुइया में डाला जाए बाजे ए मामी दादी से मातु करा जा गड़बा ना जे मामी दादी से मातु करा जा। घड़वा ना जी। गुरु भाई बहना, अब पोता दहीबाड़ी मामा के बोलल करा खान, मम्मी मत करा दादी से झगड़ा। दादी ना कहलखुन हा, हमें कह दिलियो, घरे घर जाके कह दिलियो हा, सौसे गांव में बोल के कह दिलियो। तो जानो मम्मी, एक कान बियाबान होवा है, एक कान से दू, दू से चार, सौसे गांव में ही बात फैल गलो कि दहीबरनिया मामा के पुतोहिया बोरा में कस के हाथ गोड़ बांध के डाल ले है। तहिना जे हमरा के दादी कुइमा में डाललू है ना, तहिना से कुतिया से बन गेलू मम्मी हमार, तहिना उ बोरा हम अच्छा जगह धर दिलियो है। पुतोहिया हो के आई तो अब तो बियाह करे जुकुर हो जेबो 2-4 साल में, तब बियाहवा करबू तोहरो से बढ़ के तोहरा के पुतोहिया चले तो ओहे हथवा गोड़वा बन्हा के ओहे बोड़वा में ओहे कुइमा में डाला जीबू। जे अब का कैल खान की पति के सास के गोड़ लगे लगल खान की गलती के माफी कर दा। ई दहीबरनिया मामा बेचारी तो अपन करेजा में जुड़ा लेलखन पुथू के कि का होत, बहुत 20 साल हमरा के बांझी पर गेल हल, लेकिन बांझियों से बड़गर भार हमरा ई पुतोहिया कुइया में डाल के कर दलखन। बांझी अनुजे भल हले, लेकिन एगो हो के पुतोहिया हमरा बेटा एगो हो गेलन, अजे हमरा ऐसन ऐसन काम करके धर दलखन। गुरु भाई बहना, बेटा के तो बियाह कैलखन और ससुइया के 4 गुना चलखन पुतोहिया, खाए पिए ला बड़ी तकलीफ के देवे लगल खान। तो गुरु भाई बहना, यही से कहल जा है, सीढ़ी ऐसन है छत के कि बहुत मजबूत सीढ़ी है, ओहे सीढ़िया पर चढ़ना है गुरु भाई बहना। एकाएक सीढ़िया पर चढ़ के ऊपर छत पर पहुंचना है। तो एक दिन हम करबै तो हमरो करतै, ऊ करतै ओकरो करतै, तो करना है गुरु भाई बहना। ता समझ बूझ के कितना बुढ़िया के तंग करबै तो भगवान का करथिन। हमरो तो पिठिया पर बेटवा हमरा है ये है। अदी जो जकरा ना है कोई बेटा दूसरा के बाल बच्चा के रखा है गुरु भाई बहना, तो ओहो गिज्जन करा है, लेकिन करही भर करा है तो भगवान सहा हखें। ज्यादे कर दे है अति के अंत तो भगवान ना सहा हखन गुरु भाई बहना। तो गुरु भाई बहना, मेरा वीडियो अच्छा लगे तब लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए। हर हर महादेव, हर हर महादेव गुरु भाई बहना।